गोरूर काशी छ। ये पवित्र भूमी पर याडी मर्यामार गुडी छ, सेवाभायार गुडी छ, रामराव बापूर गुडी छ। आज अक्का भारत देशेम 14 ते 15 कोटी बंजारा समाज छ। बंजारा समाजेर काशी करन ये जागे मानेमा आयमानी छ। ये जागे पर तम से वरंगलेती आमेले छो। घणो घणो तमेन धन्यवाद छ। भगवान तमार कमाईम बरकत दिये। ई आपणे गोरवटेमा सेवा भायारो बाप भीमा नायक, याडी धर्मणी माता, सेवालाल महाराज याडी माता पिता रवो, ओनेन संतती कोनी र, ओनेन पुत्र कोनी र करन, वो कर्नाटक स्टेटेम रेते ते। सेवा भायार जन्मस्थान सुरगुंडन कोप्पा, हुन्नळी तालुका, शिमोगा जिल्ला, मैसूर प्रांतेम सेवा भायारो जन्म होच। सेवा भायार ब्रह्मचारी र, ओर लार तीन भाई र, हापा नायक, बदू नायक आणि पुरा नायक। ई तीन भाई र, तीन भाईरो विस्तार र। सेवा भायारो बाप भीमा नायक ई गौरक्षक र, गावडी पोसमेलो तो। वरकन 3755 गौधन र, 360 घरेर वस्ती र, 60 नायक ओर सोबत र। जना बापू सेवा भाया जन्म लिदो, वैर 11 वर्षेम ओन देवी प्रसन्न वेगी। याडी शिरसी मर्यामा करन सेवा भायान देवी प्रसन्न वेगी। सेवा भायान देवी केला की तू सारी देश भ्रमण करताणी समाजेन जागृत कर, समाजेन अने धनेरी ध। तो पछ बापू गावडी पर लुंदडी नाकताणी ओतेती कर्नाटकेती गावडी पर लेदळी करतो करतो कर्नाटकेती आंध्रेम आयो, आंध्र प्रदेशेम आयो। आता नबीपेठ करन, आंगाडी पहिलो मुक्काम बापूरो अनंतपुर जिल्लाम गुत्ती करन कच। ओते काही लोक कच नी के बा बापू जन्म छ करन। जन्म तो एकच जाग हेवाळो नी। ई वात जे छ, ई रामराव बापूर हातेर वात छ, ई आपणे हातेर वात छेई। तो जन्म कर्नाटकेम छ, और कर्मभूमी अनंतपुर जिल्ला गुत्ती जे कच, गुत्तीम छ। वो गुत्तीम बापूर सोबत जे काही नायक रेते ते, वो मिट्टू भुक्या करन र, वो मिट्टू भुक्या स्थान ओत छ, ओर सोबत पीर बली र। वो जागा पर काही दनेर बाद महाराष्ट्रेर लोक वो जागा कब्जो करताणी आज आपण समाजेन आंध्र प्रदेशेम STम छा करन आपण हर वाते सवलत छ करन ओतेर भी डेव्हलप हेगोच। कर्नाटकेम आपणे समाजेन SC छा आपण, ओते भी भरपूर सवलत छ। कर्नाटकेम SC छा, महाराष्ट्रेम व्हीजेएनटी छा। ये सारू बापू खूप काही कोशिश कीदो। वो आब सध्या आव कामेन आब बापू जायर बाद हम उसे रेगो जको सपनो हम पूरो करे सारू हम उसे कोशिश कररे छा। तो बापू ओतेती अनंतपुर आयो, ओतेती निजामाबादे कन नबीपेठ करन छ ओत आयो, ओतेती छिके पछ हैदराबादेम, ओत हैदराबादे महामारी साथ चालरी ती। म्हणजे कॉलेरा होतं नी, ये दिवस बीमारी आई ती। बीमारी साथ चालरी ती। तो जना पछ ओत निजामाबादे कन ओसे हैदराबादे बादशार खेती र, ओसे आपण गावडी ढोर से ओर वावर खागे, गहू चावळे। तो हैदराबादेर बादशान खबर लागी की बाई असो कुणसो बंजारा छ भा, आपण से खेत खागे भा। तो ओतेती 30 शिपाई मेलो हैदराबादेती, सोमा भंगी, केसा जंगी करन 30 शिपाई मेलो। शिपाई आता पूछपाछ किदे येने ना की बा आता अतरा गावडी, अतरा ढोर, असो काई छ बाई। तो सोबते, अतरा सोबत तो भरपूर लोक र नी। जना काही बापूर आपण स्थान, समाजेर स्थान कतीच कोनी र नी। आपण इसे फिरस्ता स्थान र। आपण मुळेती छेके व्यापारी छा आपण। आज बडे बडे मोठे मोठे लकेशा बंजारा, सेवा भाया, एसे मिठू भुक्या, ये गावडी ढोरोरो गहू चावळ व्यापार करते छ। लकेशा बंजारा आज देशेमाई देशभर भ्रमण करतानी छे काही व्यापार किदो छ। तो पछ ओत ते हैदराबादेर बादशाह मालम हेगो, जना पछ हम बापूर सोबतेर जे लोक र, वो नात्या वडत्या, भिला कारबारी, पुरा वडत्या, रामचंद सात, धर्मी सात, ये जे लोक र, पछ वो से वरेन समजान के भाई हमार समाजेर गुरु छ भा, ये हमार देवीर आशीर्वादेती ई से देश भ्रमण करणो छ। तमार जर काई नुकसान वेगो तो हम भरपाई तमेन देना का छा। तो हनु केर बाद छ के पछ वो आश्चर्येम पड़गे की भाई खायर बाद जर होटो देतो हुय तो काईतरी ये शक्ति छ बा। तो जना पछ तो बीमारी चालती हैदराबादेम, तो वोते हैदराबाद जे काई बादशाह र, वो बादशाह के लागो, वोते सिपाहीन मेलो की बा हमार हैदराबादेम महामारी साथ चालरी छ, अन तमारो भगवान जर हमार हैदराबादेम आताणी इधर से शांति कर दिय, तो हम खरो देवन मान्या के लागो। तो बस बापून वो निमंत्रण दिने, बापून बला लेगे, तो बापूर वर सोबत नात्या वडत्या, जाधव कसे तर वडत्या, वडत्या, वडत्यार हातेम बापू लगी रेती ती बापून। वडत्या जसो जसो बापून सजेशन द, वो मार्फेती बापू चालतो तो। पण बापू तुळाराम घोडे बेसताणी, नात्या वडत्यार हातेम लगी देताणी, पाच भाई सोबत जाताणी हैदराबाद गे। जना हैदराबाद वो जे बादशाह र, ओन मालम र भाई, एवढा बडा जर संत आरो छ, तो मन तो राम राम करेवाळो छे चा, मन तो शीश झुकायवाळो छे चा। तो पछ वो छ के वर कमरा र, वो कमरा गेट, छोटे गेट बणा मेलो। वो गेटेम दी खुर्ची मेल मेलो, एक बापू सारू, एक वर सारू, बापू सारू, वर सारू, दी खुर्ची मेल मेलो। जना पछ बापू वाटो, बापू मार घरेम झुकन माई आया करन, असो वर मने विचारो मुस्लिम समाजे। तो बापू जाते बरोबर नात्या वडत्या हातेम लगी र, वो पहिलो पग दरवाजे मेलते बरोबर दरवाजा ऑटोमॅटिक खुलगो। जान बापू पछ वरे खुर्चीप जान बेसगो। जना छ के वो बापूर फोटो काढ मेले ते, काल्पनिक फोटो। सेवाभायार फोटो र कोनी। आज 300, 350, 400 वर्षेर आंगेर वात छ। जना छ के असे हुशार लोक र, बेटे बेटे चित्र तयार कर राखो। असे ज्ञानी लोक र जना वो टाइमेन। ई कॅमेरा वगैरे कोनी र, कॅमेरा आबा आय छ। तो जना बापूर फोटो काढ मेले ते। वो फोटो सारू बापू खूप काही कोशिश किदो, पण शेवटी काही फोटो मळो कोनी। पण काही दनेर बाद बा, पछ इसे वरले परले चिल्लर चालर लोक फोटो छ, फोटो छ, फोटो छ करन इसे हनु अमलेम लियाय। तो वर बाद छ के काही दनेर बाद महाराष्ट्र गव्हर्नमेंट ई सेवालाल 15 फेब्रुवारी सेवालाल जयंती करच नी। तो पछ तमार आंध्रामा, कर्नाटकेम सेवालाल जयंती गव्हर्नमेंट करच। हो। तो महाराष्ट्रम कोनो करन रामराव बापू आतेर मंत्रीन को, हमार CMन, की बा हमार महाराष्ट्रम भी जयंती तम करणो, तो येस करन को। तो बस सेवालाल महाराज फोटो द के लागो, बापून मांगे महाराष्ट्र गव्हर्नमेंट, बापून के लागो फोटो, सेवालाल फोटो द के लागो। तो हमाकन फोटो तो ओर छे चा, पण हमार जे समजा सेवाभायार भाई र नी, हपा नायक, बदू नायक, पुरा नायक, वो छे काई सेवालाल महाराज भक्तिवान छ करन छे काई, ओरो सोनेरो पुतळा बणा मेले छ। ऊ छ हमाकन पूजा पाती सारू। ओर हातेरो। तो बस बापू के लागो, भा के लागो, ओर तो के लागो, हमाकन सोनेरो पुतळा छ के लागो। वो जर तम समजा केते के लागो, वो सही छ के लागो। वो हमें वो फोटो हमाकन छे के लागो। तो ये जे घोडे बेसन छ नी पागडी वाळो, काळा घोडे बेसताणी, तम देखे हो, वो बापूर हातेर छ वो। तो वो छे के फोटो छे के बापू हमार महाराष्ट्र गव्हर्नमेंटेन दिनो। आज महाराष्ट्र गव्हर्नमेंट छे के हर जिल्हाम, हर तालुकाम, हर पंचायतेन वो फोटो छे के 15 फेब्रुवारीन पूजा व्हच। पण बापू वोतेती छे के देश भ्रमण करतो करतो छे के हनु आता निजामाबादेती कळमनुरी करन जातो हिंगोली कन, वोतेती मध्य प्रदेश गो, मध्य प्रदेशेन आज भी छे के बापूर नामेर जागा छ सक्तापूर करन, वो जागे पर लेगो, वोतेती सक्तापुरेती बापू छे के येन गो, नासिकेन गो, नासिकेन कसारा घाटे माई भील लोक गराशा चोर लेगे, सेवाभायार गराशा चोर लेगे। तो दवाळीर दन छे के आपण पूजा, आपण रामावत जे छ नी, रामावतीर पूजा दवाळीर दन आपण गावडी चोरी चली गी, साड्या चोरो करन आपण ओ दन पूजा करानी। आपण जे जात भाई छ, चव्हाण, जाधव, पवार, ये से छे के वो ओ दन पूजा करच। तो पूजा करत ना पण मर्यामा सेवाभायान केला गराशा आय से बा पूजा करूनी करन। तो पण दुसरे दन छे के मर्यामा, सेवाभाया मर्यामान को याडी धुंडन गराशान छे के भील लोक भूर घरेम गोक मेले ओन साकळ भांगताणी। वो भी देवे परीक्षा देके सारू। पण वोतेती बापू पछ गराशा आयर बाद दुसरे दन आपण पूजा व्हच। वोतेती पछ नासिकेती औरंगाबाद येन गो पुनान, पुनान एक गादी स्थापन कीदो। पुनाती नागपूर आये, नागपूर जे सीताबर्डी कच नी, ओते बी बापू जागा स्थापन करेलो छ। ओतेती माहूरगडेन आयो, माहूरगडेन आता छे की ओतेती पोरान आयो। पोरान आयर बाद छे की आता पछ इसी ये जागे पर, ये जे के नगारा भवन छ, वो जागे पर बापू थांबगो तो। जना काई तांडो मांडो कोनी रो, आपण गोरू रो। हाँ। तो ये गावेर पटल्या जे र, पटल्या जान पूछो पछ भाई, आवडा बलावी लावा, लष्कर, फौज फाटा छ भा, काई छ भा? तो सोबते लोक केला का हमार गोरू छ केलागो, एर नाम केला सेवालाल महाराज छ केलागो, इन देवी प्रसन्न छ केलागो। जना पछ आतेर गावेर पटल्या केलागो, आता काई बेसी ती केलागो, ई खेत मारो छ केलागो, छ जको। ये माई आता तू थांब केलागो। पण आता बापू थांबगो, आता रसोई करन खातो तो, उटा करन खातो, बंटा। बंटा करन खातो जना ओमे एक आंबलीर बीजा निकळो तो। वो आंबलीर बीजार झाड ओमे रहू। अब चलो गो, 300 वर्षेर वात रहू। अब एक 7-8 साल व्हायचं। हाँ। झाड चलो गो। पण वो झाड बापूर हातेर खादे जकोळ। पण बापू केलागो, पण याडी केलागो ना तू वाया करला करन। पछ मर्यामा, सेवाभाया वाया कोनी किदो तो नी, वाया करला करन केला। ना बापू केलागो, ये जगेर लोक मनसे भाया भाया कच, पण बेटी केरी पणो मर्यामा केलागो। म जे वाटे ती आई छू केलागो, होटो जल केलागो, तो वाया करू नी करन केलागो। जना पछ आते ते बापू छे की पछ से गावडी चराया सारू जंगलेम चलो गो, से जंगल र न्या गाडी। वस्ती मस्ती काई कोनी, फक्त गाम र, तो रुई गडेम चलो गो। रुई जातानी छे की होतं गावडी गिवडी चराय, वो तो मर्यामा जास्त हट्ट लेला। तो सोबत धर्मी याडी र, बापूर याडी। सोबत दुसरे बी लोक र काई, नात्या वेडत्या, भिला कारभारी, सात आठ एक लोक र। हाँ। पण तो वो तो बापू मर्यामा केला, तू वाया करला करन। तो वाया करू नी केला बापू केलागो। जना वाया करू नी करन केलागो, जना छे की पछ तो जीव बापूरो समाधी स्वर्गवास वेगो। ओती ती पछ आत लाय। आत लायर बाद अग्नि दिने। अग्नि माईती वचन बोलो। अग्नि माईती वचन बोलो, सणल सुका मारो केणो, धोळो देवळ भांदल र सुका भाया। करन सेवा भाया अंगारी माईती बोलो, ई जागा आत छ। जना ती गादी आत स्थापन छ। तो ते आप सेवा भायार भाई हापा नायक। हापा नायक ई सेवालाल महाराजेर भाई र। वर ई गादी चालरी, जो अब ई हापा नायकेर गादी चालरी छ। हापालाल नाईक मोठो सेवा भायार भाई, हापा नायकेर सुकालाल महाराज, सुकालाल महाराजेर कसर सिंग महाराज, कसर सिंग महाराजेर रतन सिंग महाराज, रतन सिंग महाराजेर परशुराम महाराज, परशुराम महाराजेर रामराव महाराज, अब रामराव महाराजेन चलो गो जेन 4 साल वेगे, अब ओर जागे पर वो भाईर बेटा म छू, मार नाम छ बाबू सिंग महाराज। ये हनु हमारी परंपरा चालरी छ। ये घणो मोटो इतिहास छ। एकांत तम आयो, तो म तमने क्यूं ये से वात। के म वो साली बाईन बी से मालम छ। हनु ये घणो मोटो इतिहास छ। साले मा तो सात आठ एक जत्रा भराव छ। रामनवमी न सेती मोट जत्रा भराव। दवाळी छ, नवरात्र छ, दर पौर्णिमान, दर मंगळवारी, कोजागिरी पौर्णिमान बापू चलो गो, गुरु पौर्णिमान जन्म छ वरो, सेवा भायारो 15 फेब्रुवारी छ। हनु से आता हजारो देश परदेशेती लोक आवच। आज से देश परदेशेती लोक आवच करन आपण बंजारा 15 कोटी समाज छ, आपण गौरक्षक छा, आपण गौ पालन कराचा करन आज महाराष्ट्र गव्हर्नमेंट जे छ, ये बाई खरे गोर छ करन आज महाराष्ट्र हमार गुडीरो आवडा ई डेव्हलप कररे छ। अभी डेव्हलप कररे छ, आता 700 कोटी रुपया देने छ। आता मोदीजी, योगीजी, अब आजी 12 महिना काम चाले वाळो छ। 12 महिन्यार बाद बी छे के मोदीन, योगीन, मोहन भागवतेन लाताणी, ये से कळशेर पूजापाठ करेवाळा छा आणि समाजेरो से उदो उदो करेवाळा छा। हमार समाजेर जे काही हम समार से आपणो तमारो हमारो बेटी रोटी खान पान से एकच छ। तमने अलग कॅटेगरी छ, हमने अलग कॅटेगरी छ, एकेच सूचीम लाणो करन हम भी गव्हर्नमेंटेन लढरे छा। ये मागणी सारू आज बापूरो रेगो जको आपणो सपनो पूरो करे सारू हम आता बेठे रे छा। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू, म बापूर भाई बेटा बाबू सिंग महाराज छू, ई तमने संदेश देरो छू।